त जतका संगवारी मन ला जय जोहार। जय जोहार हो। संगवारी हो, आप मन के लिए एक ठन नया एपिसोड लाए हन, समुद्री लुटेरा बन के दिखाए हन। त वीडियो अच्छा लागही त वीडियो ला लाइक, सब्सक्राइब और शेयर करे बर झन भुलाहा भाई। आप मन के सपोर्ट में थोकन कमी हो जात हे, कृपया अपन अंगठी मन के पावर ला दिखावा और सब्सक्राइब करके बेल आइकन ला तोड़ फोड़ देवा और अपन मन के प्यार दिखावा। त वीडियो में बने रहिहा, फुल मजा आही। कप्तान, अउ कतका पीबे रे? पी पी के पूरा झोझक गे हवा। कप्तान, कुछ बोलिहा? अबे चुप, मुर्दों के औलादों। कहाँ हे ससुर के नादी मुर्दा मन रे? अभीचे मोर तीन ठो पांच गोली मन म छइया दे हूँ लगत हे, बताओ तो। अबे, तोर काम सिर्फ खड़ेच रहे के ते खड़े रही चुपचाप। कप्तान, कुछ बताहा, काय करबो, कहाँ जाबो तेला? धन ओसने घोंघसे बैठे रहिहा। अबे चुपा, चपड़ गंजुओ। जे करा मोर ब्लैक पर्ल ह ले जाही, वही करा जाबो। एनी क्वेश्चन? मोर क्वेश्चन हावे कप्तान। अब कोन बोलिस बे? दिल का मारा, दिमाग का हारा, पिंक टोपी। अबे टोपा ला पिंक टोपी कोन पहना दिस बे? ये टूरा ह टूरी चक्कर में पड़ गइस कप्तान। का? टूरी? मोर ब्लैक पर्ल म टूरी कहाँ लाइस? ब्लैक पर्ल म नइ आहे कप्तान, ओ खोपचा टापू म तुंहर बर दारू लेहे बर नइ उतरे रिहिसे टूरा ह। उहें ला ओ टूरी ह दारू बेचत रिहिसे, अउ ए टूरा ह ओ टूरी के दारू म मोहा गे। त ओ टूरी ह ए टूरा ला पिंक टोपी पहना के भेज दिसे। बड़ा बुरा हुआ इसके साथ। जे ह एक झन टूरी नइ पटा सकिस, वो ह मोर ब्लैक पर्ल जहाज ला कइसे बचाही? नहीं कप्तान, ओसने मत कहा। मैं ह ब्लैक पर्ल बर अपन दारू भी कुर्बान कर सकत हाँ। ए पिंक टोपी ला एक पर्ल म बदल सकत हाँ। हर पल पल म ब्लैक पर्ल के नाम लेने वालों, मोर गरीब साथियों, हमन दारी के कहाँ जाथन पता हे? बताहू तब तो जानबो कप्तान, कि खाली भाषण मारत रहिहा जान डारबो। अबे चुप मनहूस, जानत नइ हस का हमन कोन अन तेला? समुद्री, समुद्री लुटेरा। हवा म चलथे हमन के जहाज ह, हवा म। फिलहाल तो अभी जहाज पानी म चलत हे कप्तान। हमन तो कभू नइ देखेन रे भई ओला हवा म चलत। अबे दिन भर नशा म डूबे रहिहा, दारू ल पिए रहिहा त कहाँ गम पाहा रे। हाँ, वो तो हमन ला पता हे कि दारू काकर हाथ में हे तेला। कप्तान, एमन कुछ ज्यादा ही मुंह लड़ा देथे आपके साथ। भूंज देवंव का मोर बंदूक के गोली में एमन ला? ना छोरा ना, इतना उतावला मत हो। अपन खून के गर्मी ला अपन पास ही रखे राजी। जहाँ हमन के ब्लैक पर्ल जहाज ह टेक ओवर करही, वहाँ हमन ला अपन पुराना दोस्त मन से मुठभेड़ होही। त सब ध्यान खोल के सुनव, अपन अपन बंदूक म गोली मन ला कोच कोच ले भर ले रहा। अउ सबसे पहिली बे, तोर पिंक टोपी ल हटा पहिली। जानत नइ हस का, मोर ब्लैक पर्ल जहाज म टूरी मन के लिए कोई जगह नइ हे, न टूरी मन के लिए नइ हे, न टूरी मन के कुछ सामान के लिए नइ हे। तुरंत फेंक, नहीं तो साले तोर पहिली बंदूक से उड़ाहूँ। अजी जी जी, माफ कर देवा हुजूर, गलती हो गे मोर से, अभी फेंकत हे मनहूस टोपी ला। लेवा कप्तान, अब खुश? तुमन के कप्तान हमेशा खुश ही रहिथे रे। त मोर जतका मनहूस साथी मन तैयार हा? का करे बर कप्तान? धावा बोलने के लिए। कहाँ, कहाँ कप्तान बोलना है धावा? अभी छल्ली करत हा साले मन ला। ई सारा ला आघू म रखे रे, लड़ई होबो त। कतका छल्ली करे के ला शौक हे त करही देखबो। अउ ते बे, आशिक का मारा, न लड़का कुंवारा, फिर भी दिल हारा। कप्तान, कप्तान, एकर मतलब कुछ भी बोल रहा का? दिल बिलई के रहे चाहे मुसवा के रहे, धड़कथे सबके हा। अबे तोर दिल ला बाद में धड़काबे, पहले इती घुच। लहर मन ला देखत हस, आय बाय मारत हे। अगर एको दू पौवा पिए होबे त बढ़त जाबे, नहीं तो उछल के फेंकत जाबे। कप्तान, मोर जन्म भी इही जहाज में होहे अउ मोर मरण भी इही जहाज में होही। अइसे कइसे गिर जहां? तब तो ठीक हे। कप्तान, वही दे मोला 150 कोस दूर में कुछ दिखत हे। का दिखत हे बे? लागत हे पिनपिनी मच्छी ए कस। राह तो देखा रे, सारे मन कुछ भी कही देथे। का चीज रे सारा ह पिनपिनी मच्छी सही दिखत हे। राह थोकन जूम करके देखथंव। का चीज अस रे सारा, का चीज अस रे? अरे, ये तो आबो जाबो खाबो जहाज ए। का चीज ए कप्तान? अकेला अकेला बरबरात हवा। अबे निपोर के होवा, ओहा आबो जाबो खाबो कप्तान के जहाज ए। गोली से छल्ली कर दूंगा कप्तान। तोर खानदान में कोने ओसने बंदूक बनाए हे अभी तक रे, जे ह ओतके धुर वार कर सके? त ओमा मोर का गलती हे कप्तान? मैं तो तैयार हंव गोली दागे बर। मोरे किस्मत बेकार हे साले, जे मोला इसने इसने साथी मिले हे। धन तो ये ब्लैक पर्ल ह मोर करा हावे, तेला सोचा। ई ह ऐसे तैसे कर करके कैसे कैसे बचा लेथे। तुमन के भरोसा म तो नइया पार हो जही कस लागत हे। त का किया जाए कप्तान? ए दिमाग वाला बात पूछे हस कि का किया जाए। अब वही किया जाए जो हमन के लिए सही हुआ जाए। त जहाज के मुंह ल अंते मोड़बो। अभी मोर वरदानी कंपास मोर कर हावे, वही बताही अब रास्ता ला। चल बता रे कंपास, कहाँ जाया जाए? ये सारा कैसे ओती ओती घूमथे रे? सही सही बता ना रे कंपास। हाँ, ओसनेच हे, सही मा। चला, त फिक्स कर दे नी करा। ता मोर जतका नौजवान साथी मन सुनव। चालू कर दो का कप्तान गुलछर्रा ला? ले, पहले ते चलई रे, कतका शौक हे तोला ता? ये धुर धुर धुर। हाँ, भइगे, भइगे, ओतके चला रे, भइगे। एक तो जहाज में बंदूक तो हवय, लेकिन गोली नइ हे। ओतके में अपन मन ला संतुष्ट करके राखे रहा। त बताओ कप्तान, अब का किया जाए? पहली तो ये दिल के मारा बेचारा ला संभाला, अउ दू चार ठक तोप लई ले धरावा। कैसे कप्तान, काकर से लड़ना हे? अब हमर ब्लैक पर्ल जहाज ह उहें जाही, जहाँ मोर कंपास बताए हे। कहाँ ला बताए हे? वही आबो जाबो खाबो जहाज के पीछू पीछू जाही, अउ जहाँ मुठभेड़ होए के मौसम बनही, वहाँ तुमन सब ला पीठ दिखा के भागना नइ हे। त का करना हे कप्तान? छाती दिखा के गोली खाना हे, अउ बच जाबो त ओमन के जहाज में डाका डालना हे। त मोर जतका मनुष्य साथी मन तैयार हवा? तैयार हन कप्तान। त हल्ला बोला। बोला ब्लैक पर्ल जहाज की जय। समुद्री लुटेरे की जय। अउ मोरो तो जय कहा बे, तुमन के कप्तान कम से कम रे। बोलो ब्लैक पर्ल कप्तान की। जहाज से फेंक दे। कोई इज्जत नहीं रे तुमन के कप्तान होए मा। सारे हो मोरे बदौलत म जियत खात परे हव। पी पा के दिन भर ढुलगे रहिथे, मोरे बदौलत म जियत हे कहत हे। चल जहाज के मालिक त बोल देथन। बोलो ब्लैक पर्ल कप्तान की अजय। अब बोला जोर से, हल्ला बोल। बोल। चला मोर साथी मन, आज तो आर, नी तो पार। चला हमन के जाबाज साथियो, हल्ला बोल। अउ के बोलबो जी? चालू कर देवा का कप्तान गोली चलाए के? हाँ, हाँ, ते करी दे रे, ते करी दे, चल। मोरे माथा ल टुक पहली, चल, मोरे माथा ल टुक। लेवा ता पहुँचे के बाद चालू करबो।